साल का था। उसके माँ बाप दोनों मर गए। तो एक दिन जब वो बच्चों में खेल रहा, तो बच्चे उसे ये कह के चिढ़ाने लगे कि तू तो बेवारिस है, तेरे माँ बाप नहीं है, हम इस बच्चे के साथ नहीं खेलेंगे। तो वो रोता रोता अपनी धामा के पास आ गया। धामा किसे कहते हैं? कि जो पालने वाली होती है, उसको धामा कहते हैं। तो वो कहने लगी कि बेटा, तू क्यों रोता है? तेरे लिए तो मैंने अपना घर परिवार सब कुछ छोड़ दिया, तेरी माँ मैं हूँ। और इस दुनिया में तो ऐसी ऐसी माँ हुई है कि जिनके उदाहरण दुनिया में हैं। और एक बात के द्वारा इस तरह की कहने लगी, बना। पहली कली में वह कैसे क्या उदाहरण देने लगी कि इस जगत में किस तरह के क्या उदाहरण दे, कैसे कहने लगी ना। बैठे ऋषि खीर रांधे थे, मिंडकी मरगी माँ बण के, कन्या समझ के करी समरथ, वेद विधि मंत्र गढ़ के, कन्या समझ के करी समरथ, वेद विधि मंत्र गढ़ के। 12 साल की के पाप लाग गया वो, रावण ले गया हरण के, किष्किंधा में गर्भ गेर दिया, बाली ने पाया तड़ के, किष्किंधा में गर्भ गेर दिया, बाली ने पाया तड़ के। वो तारा ने अमृत पाया, तारा ने अमृत पाया के, और जगत में मिला कोन्या रे। तो बात किस टाइम की कि जब सुदामा के बहुत सा टोटा आ जा है और वो सुदामा एक कोने में जाकर बैठ जा है शर्म के मारे। उसकी मित्राणी उसके पास आके कहते, "पिया जी, या समय आनी जानी, कदे टोटा और कदे नफा। अब इस समय में आप माड़ा मन करके बैठोगे तो अच्छी बात कोन्या।" और कैसे उसकी मित्राणी समझाती है रागनी के द्वारा, क्या कहा? न्यू बोली हो, सहम करो तो फिक्र पिया जी, इस समय ढंग ताणा कैसे? पार्टी को 200 रुपये पहले और 100 रुपये और देते हैं, भोले सेठ का बार बार धन्यवाद करते हैं। और जिन रागनी प्रेमियों ने 10-10, 5-5 रुपये दिए, सभी का बारी बारी धन्यवाद करते हैं। और भाई, ये फोटो देखता है, तू बैठ जा थोड़ी देर से ही। ऐसी दूसरी कली में क्या कहने लगी, क्या बताया? हाल देख के मन्नै कहनी पड़ रही है, अर मैं तो कहूँ तो ना है। भाई के है, अब देखिए उसके धोरै चला जा, जो बचपन का साथी था, बचपन का यार था, वो तेरी सारी प्रॉब्लम दूर कर देगा। और कैसे? तीसरी कली में क्या कहने लगी, बताया। कहनी पड़ेगी आज पिया। की तेरी अवस्था, मन्ने दुखी चाहिए। हेलो। मांगेराम तै जुर मैं जाणू, मांगेराम तै जुर मैं जाणू, आजकल के ये बड़े बड़े कहते आ गए और कहते भी आए हैं कि भाई इसे जो कोई काम हो भी जाए, घर में किसी में आ भी जाए, तो हमेशा उसकी पत्नी ने उसका साथ देना चाहिए, घर में सुख शांति रखनी चाहिए। लेकिन नहीं, आजकल की जो हमारे जैसी पत्नी है और आप जैसे पति हैं, जो ऐसी समय आ भी जाए तो उनके बस की बात को सहन करना।